प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं कोभिड-19 महामारी कजय् कायेगु, पनेगु व वासः यायेत सरकारं छ्यूगु पलाःयात ग्वाहालि यायेत सकल देशवासीयात इनाप यानादीगु दु। सोमबाः देशवासी नामय् सम्बोधन यानादिसें वय्कलं जनस्वास्थ्य मापदण्डयात क्वातुक्क पालना यायेत इनाप यानादिसें कोभिड संकट नाप ल्वायेगु ज्याखँय् नेपाःयात ग्वाहालि यायेत प्रधानमन्त्रीं अन्तर्राष्ट्रिय ख्यःयात तकं इनाप यानादिल। उगु झ्वलय् प्रधानमन्त्रीं कोरोना भाइरस विरुद्धया लडाइँस सरकारं आः तक यानाच्वंगु ज्या व लिपांगु अवस्थाया न्ह्यथना बियादीगु खः। खस भाषां यानादीगु सम्बोधन क्वचाये हे त्यंबलय् प्रधानमन्त्री ओलीं इंग्लिश भाषां नं न्ववानादीगु खः। नेपाः देशवासीया निंतिं न्ववानादीगु झ्वलय् इंग्लिशं न्ववानादीबलय् अप्वः मनूतय् अजू नं चाःगु खः। थ्व दथुइ न्यनेकनेया झ्वलय् प्रधानमन्त्रीया परराष्ट्र मामिला सल्लाहकार राजन भट्टराईया कथं खस भाय् मथूपिं अन्तर्राष्ट्रिय पुचःया निंतिं उकथं प्रधानमन्त्रीं न्ववानादीगु धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं न्ववानादीगु झ्वलय् थ्व महामारीयात छगू जक देशं न्हंके मफुगुलिं सकलें जानाः न्हंकेगु कुतः यायेगु लागि नं आह्वान यानादिल।